अभी सब्सक्राइब करें हमारे चैनल संजय आशिक ऑफिशियल यूट्यूब चैनल को। हमर दिल सुनाए है माई राउ चरण में जाके है अटकल बा। राउ चरण में जाके है अटकल बा। हमर दिल सुनाए माई राउ चरण में जाके है अटकल बा। चढ़ल बा जब नहुरातर महीना, चढ़ल बा जब नहुरातर महीना, वही दिन में से निंदिया खटकल बा। हमर दिल सुनाए है माई राउ चरण में जाके है अटकल बा। राउ चरण में जाके है अटकल बा। हमर दिल सुनाए है माई राउ चरण में जाके है अटकल बा। चढ़ल बा जब नहुरातर महीना, चढ़ल बा जब नहुरातर महीना, वही दिन में से निंदिया खटकल बा। हमर दिल सुनाए माई राउ चरण में जाके अटकल बा। चरण में जाके है अटकल बा। चरण में जाके है अटकल बा। निमिया के है डढ़िया पर मैया झूलेलू तू झूलुआ। भगतन के पार करेलू भरल बाटे नैया, भरल बाटे नैया। निमिया के डढ़िया पर मैया झूलेलू तू झूलुआ। भरल नैया भगतन के तू पार करेलू देवी मैया। रउए दुआर में आइल बा, रउए दुआर में आइल बा। अज देखत झटकत मैया हमर दिल सुनाए माई राउ चरण में जाके अटकल बा। हमर दिल सुनाए माई राउ चरण में जाके अटकल बा। चरण में जाके है अटकल बा। चरण में जाके है अटकल बा। राइटर अर्जुन भीम मैया आबे राउरे दुआरे। अहज है आशिक के मैया तू आके जीवन सुधारे, आके जीवन सुधारे। राइटर अर्जुन भीम मैया आबे राउरे दुआरे। अहज है आशिक के मैया तू आके जीवन सुधारे। चढ़ल बा जब नवरात्र महीना, चढ़ल बा जब नवरात्र महीना, वही दिन में से निंदिया खटकल बा। हमर दिल सुनाए